अइसे कहे, अइसे कहे, अइसे कहे। ए, दे, दे, निकला, मार नानी, मार, मार। नानी भैरी हे, मैं नहीं हूँ भैरी, ए हा मोर सास के माय, ओ हा एकर बेटी हे, मैं ओकर बहू हूँ। अउ मोर सास हे। नानी, हाँ। त कल तैं सुबह मत जाबे, खाना उना खा के 10-11 बजे जाबे, ठीक हे नानी? हाँ, बिल्कुल। हाँ। ये आही तेन कोन हे? ए हा मोर सास के माय। ए हा मोर सास के माय। ओ हा एकर बेटी हे, मैं ओकर बहू हूँ। अउ मोर सास हे। समझ गे? हाँ। देखा, जल्दी जाती था तो का हुए, 10-11 बजे जाही कहा था। कुछ बोले हे? नहीं बोला नानी, मोर प्यारी नानी, मैं काय नहीं बोला। ले बात। नानी भैरी हे त ठीक से सुन नहीं सकिस हे। ओहा सुबह ले जाहूं के कहा दिस, त मैं 10-11 बजे जाबे नानी, खा के कहे हंव, तेने ल मोला बोलत हे, 10-11 बजे जाय ल कहा थोला के मोला बोलत हवय। मैं सुने हों, भैरी नहीं सुन सकिस नानी हा। मोला त भैरी कहत हस, मैं भैरी हंव? हाँ? मैं हा भैरी कहे हंव, तेला सुन डरे, अउ तोर नतनीन हा जल्दी जाती, 10-11 बजे जाही के कहाथे कि तेला नहीं सुने। वाह रे भैरी नानी। मोला अइसे कहे, अइसे कहे, अइसे कहे, अइसे कहे। उठाइए ना। ए, दे, दे, निकल, मार नानी, मार, मार, मार। नानी भैरी हे, मैं नहीं हूँ भैरी, मैं सब हाँ, का कहिथे, भैरी हे रे, पूरा भरा, पूरा भरा, तैं बता दे, मार गारी खवा दे पूरा तैं। भैरी ओ हवय, मैं नहीं हूँ भैरी, मैं सही बात ल बता। कतना गारी मारी देत रहे, सबसे तो कारण मैं मार खाई के कतना मारी सब। ओ गारी देते गारी खा ले। देखे ना नहीं तोला कइसे बुरा भला कहात रहिस, रोज के गारी देत रहिस। ए डोकरी हा टिरी टिरी करथे, अइसे एक मर्दी कहात रहिस, रोज के तोर गारी देवय नानी, जे दिन ला, ते दिन ला। तो देखे तभे जान के भाग गयो। हाँ। छोड़ वो बात ला, वो बहुत बड़ा चुगलहीन हवय। हाँ नानी, सही में। वो चुगलहीन के बात में काबर आबे? हाँ। बताए, अउ कुछ बतावत हस तू। अउ पता हे नानी, जब तैं ओ दिन आए हस ना, हाँ। त केला ला हे बैग मा, तो लास्ट रूम मा ले जाके सब केला ल खा ले रहिस, सब छिलका ल तोर बैग मा डाल दे रहिस। जानत हस? एकरे सेती कहत रहे, केला ल खा के छिलका ल मोर बैग में धर। हैं? त अच्छा बात हे। तैं नहीं जानत नानी, ये बहुत ललचहीन हे। मोर अम्मा पापा मन आए रहिस ना, त 1 किलो मिठाई लाए रहिस हे, त आधा मिठाई खा गे। त मोला पता नहीं रहिस कोन खाए करके। त दूसरा दिन त मैं जान रहे, एकदम खांसत रहिस हे, मिठाई खाइस तहन। हाँ। त मैं जान रहे, अच्छा खाए कहिके। त तैं नहीं जाना जो कतना ललचहीन हे तेला। अउ तोला पता हे नानी, नानी, अउ हमर बड़े ननद आए रहिस ना, त 1 किलो जलेबी लाए रहिस, ओकर आधा हू गायब हो गे रहिस हे। अउ ओला खा के पानी पीस हे, तहन सुबह कन ओला एकदम सर्दी खांसी अउ बुखार धर लिस। त बहुत ललचहीन हे बेटी, कतक ला का करबे? ले नानी, चल छोड़ ओकर बात ना, शाम हो गे, जात हंव मैं आगी जोगी जलात हंव, तब बैठ, ठीक हे? ठीक हे, मुर्गा बनाबे अउ काल मैं चले जाहूँ घर, तब मुर्गा बनाबे, तहां छुट्टी। ले, मैं कहात हंव तोर नाती ला। हाँ।